भइल बिया चाचा लड़की अब बधाई बजता ए बरा के लड़की के भइला पर बधाई बजवाता ना भाट पर एक रुपया देता ना कहता जे देखो एगो तो अपने गरीबी रहल एगो फिर भइल बिया ई कहां से बेचारा दी ऐसे ही 1.25 रुपया दे के दुआर छोड़ो आ बेटा हो जाता तो हंसुलिया गहना देता लो बेटा होता लो तो रुपया लुटाओ लो बेटी होता तो विपत पड़ जाता हर गांव में हम देखता नहीं अगर एगो लड़की भगवान दे देता रहे अगर केहू कहता काहे भाई कह का भइल घरे कौन समाचार तो कहत जे मत बोला हमार मूड खराब बा का भाई हमार ब्रह्मांड खराब बा का भाई अरे मर्दबा तू पूछत तर का भइल हमरा बेटीए हो गइली बेटी भइल बे त ब्रह्मांड खराब बा हां आई अगर 50 को बेटा एक तरिए होते ना जाता कुकुर बिलार खानी त मोच पर ताव फिर के कहतर जे हमरा बेटा भइल बा बेटा भइल बा तई भागी पड़े आ मौगी के बेटी भइल बे तू भागी बिया अरे आ भागा जे बेटा देला उहे बेटी देला ते काहे दुख मनइबे बेटा होला भाग से तब बेटी होले सौभाग्य से अरे बेटी ना रही तो बेटा लोग के कीमत के जानता अगर रात शक्ति ना रहती तो देवी देवता कहाँ से होते ए समाई से हम बानी बाबूजी से हम नहीं जान लो लड़की पर बधाई बजावे के चाहिए लेकिन मूर्ख आदमी लड़की के देख के घिना जाला हाँ बताई लड़कियां उनकर है आ लइकवा उनकर है आ लड़किया देती या तो कहता जे भाग फुहरी खाली तोरा लड़किए हो जाता है यही फलाना भइल बिया गेड़ा खानी बेटा देले उहे कर मालिक बिया हैं वही चेमनी के दूगो ईंटा बा त एगो ईंटवा तरखती नीमन बा एगो ईंटवा तरखती सरल पकल बा कहता एक नंबरा हई बेटा हो हई कहता गोड़िया हो ई पाकले नहीं खे ए में चेमनी के दोस्त बा कि नाती तार पथेरा में दोस्त बा लगले बाबा बधाई बजावे बीड़ा बजा के नाचे राजा हिमाचल के बाबा गोड़ लगता नहीं जय जय कहीं कहीं ये बाबा कैसे कहले कि सुनिया जी महाराज रो के लड़की भइल बिया त तनी हमहु दर्शन कली त राजा कहले बाबा रुआ संजोग से आइले बनी हमरा घरे लड़की आइले बिया तने लड़किया के दिन दशा देखी न एकरा करम में का लिखल बा अब नारद जौरी खुशी बाड़ी की धन भाग हमार या ना बेटी के दर्शन करे और बेटी के भाग रेखा हम देखी ये दुनिया के भाग रेखा देखेला ओकर रेखा हम देखी नारायण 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 मीन कम बोलता हूँ मीन के उठवाओ मीन बहुत कम बा नारायण नारायण मीन के बाबू उठाई मीन के गिन खुली हेलो नारायण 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 जय हो भवानी की जय हो हाथ देखी नारायण नारायण श्रीमन नारायण महाराज हाँ बाबा ये लड़की बहुत भाग्यशाली बिया एक तो सुहाग अमर रही जौना घर में लड़की जाई एकर त पति अजर अमर मिली है अरे बड़ी भगशाल बिटिया बिया ये महाराज बड़ी लक्ष्मी बिया जी मत ली एक दिन कहने के 300 दिन सीजन है बड़ो मसीहा हो अब माता जाके जंगल में घोर तपस्या करने लगली आई अपना मन में विश्वास कर कि नारद जी के बात काटे ना आज जब तक भगवान प्रगट ना हो जाए तले जंगल से हम जइबू ना कर अब जाके त आंख बन ले तारी जंगल में अब भगवान भोलेनाथ के जाप करे लगली ओही जंगल में चाचा सप्तऋषि लोग भ्रमण करता
यहाँ ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय के जाप कोइले बड़ी देवी केकर ध्यान देले बड़ू? शिव जी के। शिव जी से का करे के बा? बिया। बौराहवा के गोहकी भी है भाई। और बता नए जाने कितना भारा पाको तरे आई जरवट से बिया करे के बैठल बिया। अभी बतिया जाके बाबा से देवता लोग कहते कि बाबा अरे वो खती को लड़की जंगलों में तपस्या करती है। हमने के पूछनी हा तो कहती है जे महादेव से बियाह करो। तब महादेव करी जे हम का बियाह करो। एगो मेहरारू रली जो नैहर जाके हमरा चलते मर गईली आ तब से हम बौराह बन के घूमतानी। देवता लोग कल की बाबा लड़की रो से बियाह करे के हट गईले बियाह। कल के हम का बियाह करी? एक तो बौरा आ दोसरे दोआ आ कौन लड़की करी हमरा से बियाह? देवता लोग कल की बाबा हमने के पूछ के होता नहीं अरुआ अपन बियाह करी। ए कहा तू लगुआ बन के घूमता रो कहा बियाह करी? देवता लोग के बाबा करी अगर बियाह न करे तो लड़की आत्महत्या करी तब बाबा एकर मुजरिम रहुआ बने के पड़ी। अब बताई बरियारी के अगुवाई करेला चारा लोग से दबाव लोग देवलो जे ना बाबा बियाह करी बियाह करी बियाह करी। बाबा के लगे बियाह हम करे लेकिन एक बात सुनी अरे वो ले जाके पहले लड़की के परीक्षा ली। लड़की के देखो की हुई यही बेरा देखो कि नहीं के तो बेरा होत रहे लेकिन वो बेरा से देखो जा कि लड़की हमरा लायक बिया की ना माने विचार से विचार मिलता कि ना। ये बेरा लोग देखो की करता कि माल कितना भेटा जाए वाला बात। चाहे खानी में जा चाहे बैल बनो चाहे कुकुर सियार बनो माल भज गल राजा बड़ो। संभाल लो मनोहर भैया। हेल धक धकाता तनक बंद करी। हेल तनी कमे बोले लेकिन धक पक मत करे। बाबा कनी करे बोले जाके पहले परीक्षा ली। अब अगुआ लोग कहते कि बाबा रुआ विश्वास केंगा हुई अतः विश्वास तबे करे करे बोले हमार जाके शिकायत करी आ शिकायत तो लड़की सुनतिया तब बुझ जाए जो नकली तपस्या करतिया। अगर शिकायत सुन के झाड़ू उठा ले तब बुझी जे एक नंबर प्रेमी बिया। ऐसा रउल से निवेदन बा 2025 में इलेक्शन बा विधानसभा के। अब कम हो गई 2025 विधानसभा के इलेक्शन बा। अभी माने अरुण डॉक्टर साहब के बात से सुननी है और अगला साल पंचायती चुनाव बा। अरे लो चुनाव करी अरे वो लो नेता मत बनाई नेता ना बना के अभिनेता बनाई यानी सर्व कल्याण के तौन करी जात पात को हटाइए और नीमन आदमी के कुर्सी पर बैठाइए। में जाति पाति मत देखी। कन्यादान और मतदान कृपया कीमत लेकर के न करें। कन्यादान वही करता है जो बेटी को पैदा किया है और मत वही देता है जो अपने बेटी और बेटा के विषय में सोचता है। हमारे के लगता है इलेक्शन में जात हुआ तय मौसा हुआ तय फूफा हुआ और फूफा से काम चली। एगो अपना मौसा का हम इलेक्शन में जीता दे एगो मौसा हमरा के चापा कल दे दिए तब पूरा पंचायत के लोग पानी पी ली। ये सब मुखरा का बनाओ जाना से सोभे पियो बोले हम ना पी लेकिन गांव भर के लोग पियो। यानी हमारा अपन नीति। हमारा गांव में एगो डीलर साहब बड़े उनका द्वार पर सरकारी चापा कल बा। एक बेर हमरा ये विधानसभा के स्पीकर और बिहारी चौधरी जी विधायक हुआ कले जे ब्याज जी सब कोई आवेला कलाकार रउआ ना आइले हम कहीं के मंत्री जी हम काहे आई आ तो रउआ कुछ काम परी तो आवे के चाहे
हम कहे हमरा कॉल बावे तब मंत्री जी कहता नहीं है, हम थोड़ी कहता नहीं। हम कहने यही कहती नवाई जी हमरा के चापा कल दे दी, तो हम तो डीलर साहब के चापा कल पर जाकर नहा ली ले। हमरा कहती एगो चापा कल कहे के फंसाए, यह चापा कल कर गरीब